हम एगो कविता पढ़ता जी। नहीं खाली अंगूरी पर गिने लोग खैला के नाम। जी अंगुरी पर गिना था। हाँ कि टोले जो भूख बात है यहाँ से हिल ली हम्म, अधिकल से राइल जौन मिल जाओ ली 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 देख ले बटके ना धीरे से रेल लग हाँ, आ दिक्कत बुझाई तो पानी से ठेल लग हाँ, थरिया में छूटे ना पेटे में झाँक ली अच्छा आ बेरा पर मिल जाओ जौने उफाक ली हाँ, आ भछही के बाटे तो काहे लजाए आ पंखित में बैठी आप गप गप खाए वाह खाली खैला के नाम है। हाँ। देव मति काल हिजा के करता के दोष जितने विचार कर ले भकोस हाँ, आ होखे ना दांत तब वो पंखित में जाई भर ली को काचे में खूब चहुलाई हाँ, आ ढील बेल बाटम करी ठहरी पर पसरी तनिको लजाई मति हाय सु कचरी आ पूड़ी ओराइल तो और तनी जोहिली निकले ला गरमे तो पूरा सनोहिली आ तोन भल टंच तब ठहरी से उठ ली आ कमी महसूस होता और थोड़े ठूस ली और थोड़ा ठूस ली। आ हुर भइल होखी तो महफिल में आई जी। निक लागल कविता तो ताली बजाई ताली रघु सब बजाइए कमेंट करी कि वास्तव में अवध किशोर अवधी जी के ई कविता कैसन लागल आ कमेंट करके जरूर बताई। अगर ई गांव देहात से जौन बाजी की ये तरह के कविता देखे के सुने के मिलता तो रघुआ लोग के सपोर्ट करे के चाहिए। और ऐसे ही जौन बाजी कि बादशाह प्रेमी जी के पहला एगो कविता आयल और वो कविता जौन बा की इतना वायरल भइल कि आज बादशाह प्रेमी जी जौन बाजी की बड़े बड़े मंच पर जौन बा की साझा करता नहीं। ऐसा ही जौन बा की अवध किशोर अवधी जी के प्यार आशीर्वाद दी।